अस्सलाम वालेकुम नाज़रीन मोहतरम पयाम ज़ैनब टीवी चैनल तरफ तुहंदिस खदमत मज बे फिर हाजिर दोस्तों पतम लट करे कत मुंशी मुजफ्फर हुसैन सबस सतन जन यमन पन्ने जिंदगी मज यमन जिम्मेदारी थावन आम तो तथ पे कर तमो कोशिश कि बह गोस कामयाब अत मज सपदन तो इंशाल्लाह सह ग्राउंड लेवल पे फिक्र तरान पे इंसानस कि कत कामयाबी मिलान तो जन यह जज्बह काम कर खदमत कर यह गोस वैसे तो प्रत कंस इंसानस मज तो कह खुश किस्म इंसान यमन मज यह ज्यादा पहन यह जज्बह तो कैंचन तुथ बितुर कह तम हेकान कर बहरहाल यह गुफ्तगू रोजो अड़वानी तिज कथ तम अत मज यम जन तशन तलब रोज तो अजकिस यथ सदरवार शुमारस मज करो अथ नस्बत कत मुंशी मुजफ्फर हुसैन साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मुजफ्फर साहब पतम लट करे कत तुहज शुरुआत पे जिंदगी हूँ सफर ओतमत यीस कालस तुम बड़ जिम्मेदारी सरकारी सुथरस पे तुम करान तो मुख्तलिफ महकमन मज तत करो तुम पे कोशिश जि मान तरफ गोस आसाइशी वातन लुकन बह गोस अफसर योतन रोजन कह बल्कि समाजुक अंग गोस रोजन तो यह समाज लकड़ जिम्मेदारी यह कह मगर यह महसूस करे तो इंशाल्लाह उम्मीद तो महसूस कोर पान कि तुम महसूस कर्म समाजी जिम्मेदारी तो अत समाजस मज सह लसन बसन तक नेरान तो अमे मज इंसान पे वातन तोतन तो यह गि एक्सेप्ट कर बिल्कुल मजिम यह गैप यह गोस न्न गन अमे नश तो अत समाजस मज लसन बसन यम समाजी काम कर समाजी खदमत कर यह शौक तुह लकचार पे तिक तुह फरमो तम सात कि मे गरुक माहौल तो युथ कि बह पलोस तथ माहौलस मज यह इखलाकी माहौल दीनी माहौल तथ तरबियत सो तरबियत मीजो तुह यम सत बासो ना कुलहम पे जिंदगी समाजस खदमत कर खदमत खलकुल्लाह यह बड़ इबादत तो यह इबादत जारी थावन मौक मूल तुह वनकस वार अत मज शामिल तो अत सरकारी टेन्यूर दौरान या अम पत वन यह समाजी खदमत कर मौक आज तुह क्या बासान कूता अहम यह इंसान सद खतर वह जनाब बकर गुजारिश इत मे पत कुन तुह अर्ज कोर कि बह रूदुस समाजस नजदीक कोशिश कर मे अगर मे सरकारी जिम्मेदारी तस सो कर बह एज सोशल वर्कर निभाव बह मगर चूँकि इंडिविजुअल लेवल पे समाजस खदमत कर तूत कारगर रोजान यूत अकि पर्टिकुलर प्लेटफार्म पे करो बिल्कुल यह प्लेटफार्म यथ एम्स एंड ऑब्जेक्टिव्स मुयन आसन तम अचीव करने खतर पॉलिसी आसी तथ पॉलिसी फॉलो करान कित कन हेको समाज खतर कारआमद बनित एट द सेम टाइम सोशल इंस्टिंक्ट आसन बावजूद अगर न प्रॉपर फोरम मेल टू चैनलाइज इट तेल इंस्टिंक्ट रोजान बनान सह कारगर मे मूल मौक ये बह इस्लामिया कॉलेजे पारान मे मूल मौक वाबस्तगी गई मे रियासत किस अकिस मारूफ इदारस एजुकेशनल ट्रस्ट कश्मीर अच्छा 1977 मज गई मे अत वाबस्तगी तम वक्त कि बुजुर्ग अत एजुकेशन यस अरहटस मज अमिच दाग बेल पेम अत पन तलीमी मैदानस मज अवेयरनेस पैदा करने पन मुकाम यम बत मोटिवेट कोर्स कि अगर कुछ जाए यो सोशल सर्विस कर यह बेहतरीन प्लेटफार्म यन अस पज जॉइंटली काम कर यह कत सनस मज गई एजुकेशन ट्रस्ट 1968 जून 1968 शौक मे पोर जॉइन 1977 मज गो अम पत नई वहर अच्छा चूँकि तोतान कॉलेज स्कूल डेज इस्लामिया फाइनल ईयरस वो अतन बासो कि अतन फाफल पहन दक्षिण खोबर गन अमिक इजलास आसान या क्या बदल फंक्शन आसान तिमन मज गसान मे दोप चूँकि वो इंतखाब कर कतन रोज मे कोर शुरुआत शुरुआत एजुकेशनल ट्रस्ट कर्म तहरीक चलम बेगम जफर साहिबान अच्छा तम कौमस मज कित कन गि तलीमी
आसूदगी तलीमी बेदारी मैट्रिकुलेट तो तमें अत मुतलिक एक्सरसाइज कर्मच यम ट्रस्टिक फाउंडर मेंबर्स यमन मज बह हेक वनित अलहाज GR मीर साहब मीर साहब पांदरेठन या प्रोफेसर सईद सरवर हुसैन साहब या प्रोफेसर GM मीर साहब या GM मीर साहब लॉन्गेस्ट टेन्योरस ट्रस्टस यमन अमच हिस्ट्री मज प्रेसिडेंट तो यमो डॉक्टर अली मोहम्मद भट्ट साहब सारी खुद अहम अगर बह वन अगर तम थोड़ा बैकग्राउंडस मज तम मिर्जा महमूद अहमद साहब यहंद गर इजलास यमो शख्सियतों कोर बाकी यमन सत हमनवा तम वक्त अत मज डॉक्टर इंजीनियर या थोड़ा बालिग जहन यमो कर तैयार अमसी मिर्जा महमूद सोबन गर अति कोर गोडनुक इजलास अति कोर फैसले कि यथ मज हसा यह मिर्जा अमिस बेगम जफर साहिब हुन अड़ल्युक यह प्योमुत अड़वते विजन यह हसा करो फुलफिल कर कोशिश यमो कोर लॉन्च एजुकेशनल ट्रस्ट कश्मीर यमन कोर वुचित चूंकि कॉलेजस स्कूलस मज पान गोडनिकस 5-10 वरियन रूद वाप 8-9 वरियन रूज अत सत इस्लामिया कॉलेजस मज वत मे बे दोस मिर्जा प्रोफेसर डॉक्टर मिर्जा नज़ीर साहब या मे पन वन बह ब्रदर कजन ब्रदर गजनफर हुसैन साहब यम रिटायर गए एज कमिश्नर सेक्रेटरी तो अस कोर यमो दोप यंगस्टर्स जरूरत तो तुम यीव सा गई मुतासर तो अस कोर ज्वाइन गोडनेथ बने वर्किंग कमेटी मेंबर पत बने थोड़ा ओहदेदार सो प्रोटोकॉल डेकोरम बरकरार तो यह प्लेटफार्म यम सात वुच कि अत वुच कि यमन तजुर्बे वन फ्रेश यह एक्सपीरियंस कह यमो मुश्किलात वुचमत यमो गाम पत गाम फिर जरूरत पत यह मिशन ब्रोह पकन खतर अत गोस इक्तसादी मदद पत गाम फिरमत गाम पत गाम यमो कर्म जनाब यमो दान सोबरोमुत बोहरन मज तिमन दोहन गामस फेरन सहल कह यथ गामस गसान सुबह बस गसान शामस वापस पैदल पे पकुन अमे माहौलुक ये वुच यह यम कम मुश्किलात फेस कर दोप अखलाकी तौर बासान कि पे यमरी सतन हमनवाई कर रोजो यमरी सोर ज्वाइन अम पत गो एजुकेशनल ट्रस्ट अकिस पर्टिकुलर स्टेजस पे आव वन हसा कर अवेयरनेस गामन मज या गरीबन दिस किताब तम वर्दी खतर परेशान तम फीस खतर परेशान या सिर्फ तहरीक खतर परेशान अमिक अगर मकसद योत कि इल्मुक गाश गोस फहलन इल्मुक नूर गोस वातुन बे एज ऑफ कंपटीशन अगर जिंद रोजो इल्मुक बुनियादस पे इन सा रोजो अत पे कह इक्तसादी तौर अगर खबर कत ब्रोह आसो अगर तलीमी तौर पसमानद आसो कौम हेक ब्रोह पकित अम पे गई जनाब कोर ज्वाइन ट्रस्टस मज गई फैसला गो वन हसा त्रो पन इंग्लिश मीडियम स्कूल तिमन जायन यम जाय दूर दराज तलीमी तौर पसमानद क्वालिटी एजुकेशन छन मिलान या गमत नेग्लेक्ट या इग्नोर गमत यह सिस्टम इन प्लेस अत मज यमन कुन ज्यादा जोन आमुत दिन यमन इलाकन कुन कह गई स्कूलन हज तहरीक शुरू इनिशियली गो स्कूल स्टार्ट मीर बहरी मज स्कूल मीर बहरी इलाक 50-60 सास लुक बसान यम बिचार तलीमी तौर ते पसमानद इक्तसादी तौर ते पसमानद अगर कह वो डेवलपमेंटल सिनेरियो अत मज तम पथ अत इलाकस मज कम कर हसा यह कर सोच यह इबादत कर कर अतुथु स्कूल गो लुक मुख्तलिफ महलन मज 17-18 महल यम महलन मज बसान यम एक जाय जमा कर खुद स्कूल सरकारी स्कूल गनुक मिजाज खोच तमस वन सह काख सह गुजरो अल्लाह ताला करनस मगफिरत अम कर योर चलान यह खोच यह गसान 5-6 महलन अक तरफ पत बे तरफ यह अनान यमन बचन यम बचन चूंकि माहौलुक असर यम तथ प्रेजेंटेबल फार्मस मज कह क्या कोर यह प्रेजेंटेशन यमन बिचार सर्द बनियान लगित यह जज्बातन ठेस वात मे जज्बातन पूरा कदर तो
یِم ٲسۍ یِوان یِمن ٲس نس آسان وسان بُتھ اوس نہٕ صاف آسان أسۍ ٲسۍ 2-4 نفر أسۍ ٲسۍ سُہ تربیت ٲس نہٕ یِمن بِچارن ییٚمِچ ضروٗرت ٲس یِمن ٲسۍ أسۍ سرٛان کران سرد بنیان ٲس لٲگِتھ آسان یہِ ٲسۍ أسۍ چھلان یہِ ٲسۍ ہۄکھناوان پتہٕ ٲسۍ صاف سرد بنیان لٲگِتھ سوزان واپس أسۍ ٲسۍ کپُر انان مٔلۍ یِمن ٲس نس آسان وسان برونٛہہ اگر یہِ ویوٚٹھ پہن گژھِ نہٕ سُہ ٲسۍ ونان سُہ 1-1-11 سٲنِس لۄکچارس یِمن بِچارٮ۪ن أسۍ ٲسۍ یِمن نس وس صاف سُہ کران امہِ پتہٕ ٲسۍ أسۍ یِمن سُہ سِوِک سینس کریٹ کران بِلکُل تہٕ تۄہہِ کِتھ کٔنۍ چھُ زندگی گُزر بسر کرٕنۍ یہِ چلے اکھ تحریٖک اکھ اتہِ گوٚو اکھ مِزاج پٲدٕ اتہِ اگر میٖر بحری منٛز وٕنکیٚنس یہِ کینٛژھا تعلیٖمی مِزاج چھُ سُہ چھُ ایجوکیشنل ٹرسٹُک دیُت بُنیاد چھِ یِہے یِہوے اوس نہٕ اَتہِ سرکٲری سکوٗل سرکٲری اوس تور اوس نہٕ ٹیٖچرٕے زانٛہہ گژھان سرکٲری ٲسۍ سکوٗل مگر تتہِ اوس نہٕ تِمن پرژھنس کانٛہہ لُکھ ٲسۍ تعلیٖم ہِنٛدِ اہمیت نِش بےخبر ہُمن ییٚلہِ نہٕ تِمو بچے سوزے ہُم ٲسۍ یِوان تِم ٲسۍ نہٕ تِمن ٲس نہٕ سۄ کومِٹمنٹا کینٛہہ اگر بہٕ سوزہس یور مےٚ چھُ ییٚتہِ گژھُن بہٕ انکھ یِم بچہِ یِم پرناوٕ تہِ اوس نہٕ کینٛہہ امہِ پتہٕ گٔے یہِ بنے یہِ چین واریاہن جاین تتھ منٛز چھُ أسۍ نِمو بڈگوم ڈسٹرک اتہِ چھُ اِچگام چھُ وہپورہ چھُ یا لبرتل چھُ یا اسکندرپورہ چھُ یپٲرۍ چھُ وُترگام بارہمولاہس منٛز نوٗرکھا اوٗڈی چھُ یا چھُ یپٲرۍ چھُ ڈب گاندربل یا چھُ أسۍ نِمو بیٚیہِ تہِ چھِ سکوٗل یِم نا مُختٔلِف سوناواری ایریاہس منٛز تہِ چھِ سکوٗل تہٕ یِمو سکوٗلو کوٚر گونگوٗ چھُ تَتہِ ہُہ تہِ چھُ اننت ناگس منٛز صوفی پورہ یِمو سکوٗلو کٔر اکھ یِم بنے ٹرٛانٛڈ سیٹر یِمو کٔر اکھ ایویرنیس یِمو کٔر اکھ کٲم اکھ یہِ اکھ ماحول فراہم اکھ میٖج یِمن ایفوڈیبل کاسٹس پٮ۪ٹھ quality education پٕلس گٔے اکھ ایویرنیس پٲدٕ یہِ ییٚمہِ ساتہٕ بنیو یہِ ماحول امہِ پتہٕ بڑے وۄنۍ فٔردر یِم کِتھ کٔنۍ چھِ کرنہِ یِم حظ یِم باقٕے کامہِ اتھ دوران اتھ پیسیجس دوران میٖج اسہِ تہِ تھوڑا وۄنۍ ڈیسجن میکِنگ منٛز اوٚتام ٲسۍ أسۍ ایز والنٹیرس کٲم کران امہِ منٛز میٖج اکھ ڈیسجن میکِنگ منٛز اکھ رول ذمہٕ دٲری اتھ ڈیسجن میکِنگ منٛز آیہِ بہٕ تہِ آس اکہِ لٹہِ بنیوس بہٕ آڈِٹر دوٚیمہِ لٹہِ بنیوس بہٕ جنرل سیکرٹری پتہٕ بنیوس بہٕ پریزڈنٹ بہٕ روٗدُس 9 ؤرین پریزڈنٹ مگر اتھ سٲرسٕے اوس بیک گراونڈس منٛز کرنس اوس اکھ بیک گراوُنڈ کہِ دُنیاہس منٛز چھُ سُہ نفر یِوان پسندیٖدٕ قرار دِنہٕ یُس ییٚمہِ سُنٛد وجوٗد بیٚیہِ سٕنٛدِ خٲطرٕ فٲیدٕ منٛد آسہِ بِلکُل اَسہِ دوٚپ أسۍ چھِ یَتھ کایناتس منٛز خلق گٔمٕتۍ بہٕ وَنہٕ ذات سرکٲرۍ طور چھُس بہٕ آسوٗدٕ مےٚ ٹھیٖک جان پوسٹس پٮ۪ٹھ چھِ یا گۄڈٕ پٮ۪ٹھٕے کوٚر ٹھیٖک اقتصٲدی طور چھنہٕ پریشٲنی کینٛہہ یُس وۄنۍ یہِ پروڈکٹِو ٹایم ادر دین گورمینٹ جاب چھُ اگر چھِ مےٚ گورمینٹ جاب تہِ اگر مےٚ کٔر سُہ انڈر سوشل سپرٹ مےٚ دیُت اگر تُہۍ مےٚ مُتعلق یہِ کٔرِو کہِ ڈیفِنیٹلی پیٖپل وِل سے ہی واز مور والنٹیر اوس یہِ زیادٕ مُلٲزِم اوس یہِ کم اِنوالومینٹ وِتھ پبلِک یہِ چوٗنٛکہِ اوس ذہنس منٛز آمُت دوٚپ اگر یہِ سیینگ چھِ کہِ دُنیاہس منٛز سُہ چھُ پسندیٖدٕ شخصیت چھِ سۄ ییٚمہِ سُنٛد وجوٗد بیٚیہِ سٕنٛدِ کھۄتہٕ فٲیدٕ منٛد آسہِ أسۍ کرو کوٗشِش پنُن وجوٗد فٲیدٕ منٛد بناوُن سماج خٲطرٕ اتھ منٛز کٔر واریاہ محنت کوٗشِش کٔر تہٕ رِزلٹس تہِ آے رٕتۍ اتھ ٹرسٹ کِس پلیٹ فارمس پٮ۪ٹھ اسہِ کٔر بینک کوچنگ اسہِ کٔر KS کوچنگ یِم تہِ وٕنکیٚس کومنٹی منٛز کینٛہہ KS آفیسٲرٕس چھِ دے ہیو آر ون وے آر د ادر وے بینِفیشری آف ایجوکیشنل ٹرسٹ اسہِ کوٚر تِمن سُہ مواد فراہم یُس مواد نہٕ دِلہِ منٛز تہِ ایویلیبل اوس تہٕ تھوڑا بنے اکھ حظ اتھ منٛز اوس چوٗنٛکہِ یہِ ہٮ۪کن سٲری کٔرِتھ کران کیازِ چھِنہٕ أسۍ چھُ اِنفرٲدی سونٛچن کٔرمٕتۍ ہٲوی چھُ اَسہِ پٮ۪ٹھ گوٚمُت بہٕ چھُس دپان بہٕ چھُس ٹھیٖک مےٚ کیاہ بیٚیِس سۭتۍ مےٚ چھُ گرٕ ٹھیٖک یوٚتانۍ أسۍ اجتمٲعی سونٛچ پٲدٕ کرو توٚتن تانۍ ہیٚکہِ نہٕ سانٮ۪ن مسٲیلن ہُنٛد اند بوٚر لٔگِتھ اتھ منٛز کر بہٕ رسول رحمت صلی اللہ علیہ وسلمو چھُ فرمان چھُ ہمساے سٕنٛدِس حقوٗقن پٮ۪ٹھ تِمو ؤنۍ تیٖتۍ حقوٗق ہمساین ہٕنٛدۍ حضرت علی علیہ السلام وسلامس ہی عظیٖم شخصیت درِ علم باب العلم سٕنٛدۍ یہِ حظ یہِ نہ حظ یہِ مدینۃ العلم سٕنٛدۍ باب العلم
تِمو دوٚپ أسۍ گٔے اَتھ منٛز کہِ ییٚلہِ پیغمبر رحمت صلی اللہ علیہ وسلم پَکان چھِ ہمساین ہٕنٛدۍ حقوٗق وَنان اَسہِ دوٚپ وۄنۍ گوٚژھ نہٕ یِمن سانہِ حِصہٕ سانہِ وراثت منٛز تہِ حِصہٕ میلُن اگر یہِ سانہِ خٲطرٕ نصب العین چھُ اگر أسۍ اُمتی چھِ فخر چھُ اَسہِ چھُ اُمتی رسول رحمت صلی اللہ علیہ وسلم تیٚلہِ کیازِ پَکو نہٕ تِہنٛدِس اُسوے حسنس پٮ۪ٹھ تیٚلہِ کیازِ پَکو نہٕ تِہنٛدٮ۪ن ڈایریکشنن پٮ۪ٹھ پَکُن تہِ چھُ تَتھ پٮ۪ٹھ پَکُنُے چھُ سانٮ۪ن مسٲیلن ہُنٛد حل وۄنۍ چھُ اَتھ منٛز اکھ چیٖز یہِ چھُ أکِس جان اکھ شخصیت تٔمۍ سُنٛد تِہُنٛد چھُ مےٚ بوٗزمُت تِم چھِ دَپان أسۍ چھِ اِنسان سٕنٛدِس مرنس پٮ۪ٹھ چھِ أسۍ پریشان گژھان اِنسان سٕنٛدِس مرنس پٮ۪ٹھ چھِ أسۍ پریشان گژھان أسۍ چھِ کران کٲم جِناب یہِ حظ یہِ سوری أسۍ چھِ أمِس فاتح پران أسۍ چھِ صبرُک پیمان چھِ أسۍ لبریز گژھان مگر اَتھ ہسا چھُ سولیوٗشن اَتھ میلہِ پگاہ صبر یہِ اوس أمِس اوس یتھ دُنیاہس منٛز کایناتس منٛز ییٖتِس کالس روزُن أمۍ کوٚر پنُن رول نِبوو یہِ درٛاو مگر اگر ہسا احساس موٗد امہِ سۭتۍ ہسا چھُ معاشرٕ مران بِلکُل ییٚلہِ معاشرٕ موٗد تیٚلہِ چھُنہٕ یتھ پتہٕ سُہ تیٚلہِ بنہِ سُہ زمانٕے جٲہِلتُک سُہ اکھ نوٚو اکھ ؤرجن گژھِ کریٹ یہِ احساس اگر اَسہِ موٗد تہٕ تیٚلہِ چھُنہٕ اَسہِ زِندٕ روزنُک حق کینٛہہ زِندٕ چھُ سُے قوم روزان یِمن احساساتن ہٕنٛز سُہ فِکر آسہِ یِم ہسا یِم میٲنۍ احساس چھِ یِمن گژھِ دۄہ کھۄتہٕ دۄہ پوچھر لگُن یِم گژھن نہٕ کم گژھِنۍ کِہینۍ تہِ حظ یُس زن یہِ ایجوکیشنل ٹرسٹ چھُ حظ اتھ روٗزِو تُہۍ بہٕ چھُس تہِ پریزیڈنٹ تہِ 9 ؤرین تہٕ یِتھ پٲٹھۍ شروٗعات امِچ گٔیے باسے یہِ گاشہِ زٕژ ہِش ہسا چھِ یہِ گاشہِ زٕژ پھٔہلے پتہٕ یِتھ پٲٹھۍ سُہ اکھ وقتہ اوس لٔش ٲسۍ زالان پتہٕ ژوٗنٛٹھ پتہٕ لالٹیٖن پتہٕ گیس پنٕنۍ پنٕنۍ اہمیت چھِ پننہِ وقتہٕ سارنٕے ٲسمٕژ وٕنکیٚنس چھُ اَسہِ پاور وٕنکیٚنس چھُ اَسہِ باقٕے رِسورسز تِتھے پٲٹھۍ یۄس یہِ زٕژ شروٗع گٔیے تہٕ یہِ پھٔہلے پتہٕ کِنہٕ اتھ آو ٹھہراو کُنہِ جایہِ وٕچھو یوٚتن تامتھ میٲنۍ وابستگی ٲس اتھ سۭتۍ یا میانٮ۪ن دوستن ہٕنٛز وابستگی ٲس اَسہِ کٔر اِنتِہٲیی کوٗشِش کہِ یہِ گوٚژھ سُہ مُقام حٲصِل کَرُن یۄس قومَس ضروٗرت چھےٚ یَتھ قومَس منٛز وَنہٕ بہٕ تۄہہِ اکھ چیٖز یَتھ ایز پر سینسس 2010 چھِ ایوریج لِٹریسی ریٹ 68%. اچھا مگر اگر أسۍ وٕچھو ییٚتٮ۪ن أسۍ کٲم کران چھِ یَتھ سۭتۍ أسۍ وابستہٕ چھِ یہِ لِٹریسی ریٹ چھِ دَپان اراوُنٛڈ 19%. واریاہ کم 19% لِٹریسی ریٹ ہٮ۪تھ کِتھ کٔنۍ ہٮ۪کو أسۍ تِم تقاضہٕ زمانٕکۍ پوٗرٕ کٔرِتھ یِم تقاضہٕ اَسہِ زمانہٕ اَسہِ نِش کران چھُ سٔروایوَل چھُ لِنکٕڈ وِد ایجوکیشن اگر أسۍ وٕنی کتھ کرو أسۍ کرو ایرانٕچ کتھ ایرانس منٛز اگر تُہۍ وٕچھو یۄس نیوٗکلیر ٹیکنالوجی چھنہ نیوٗکلیر ٹیکنالوجی منٛز یِم 80% ساینٹسٹٕس چھِ تِم چھِ اِن د ایج گروپ آف 28 to 35 28 پٮ۪ٹھ 35 ؤری ایج گروپٕکۍ چھِ 60% ساینٹسٹ نیٖتو مِزایل ٹیکنالوجی یی چھُ تَتہِ 40 ؤری سینکشن آسنہٕ باوجوٗد اگر أسۍ وٕچھو یۄس لیٖڈرشِپ تَتہِ چھِ سۄ چھِ مےٚ تہِ ایپلِکیبٕل اگر تَتہِ کیو کینٛژو تِمو یِمو اِنقلاب برپا کوٚر یا یِم وٕنکیٚنس اَتھ کِس یِہنٛدِس حدِ اختیارس منٛز وٕنکیٚنس مُلک پکناوُن چھُ رہبر سٕنٛدِس اَتھ گایڈنسس تابع اگر تِمو حٲصِل ہیوٚک کٔرِتھ اَسہِ یِم نفر یِمن ذہن چھُ بالغ دپان یُس آگاہ چھُ أمِس چھُ زیادٕ جواب دِہی بِلکُل چھُ جواب دِہی پنُن پان چھُ اَسہِ وٕچھُن کہِ بہٕ کِتھ کٔنٮ۪تھ ہٮ۪کہٕ بہٕ پنُن پان پروٗو کٔرِتھ پننِس پانس ونُن بہٕ چھُس مُقلِد یا بہٕ چھُس مانن وول رہبر سُنٛد اتھ سُچویشنس منٛز چھُ اَسہِ تھوڑا خٲمی پہن مگر یوٚتن تام تۄہہِ فرمووُ پلیٹ فارمُک سُہ گاشہِ زٕژ چھا وی ٹرایڈ اوَر لیول بیسٹ ٹُو یہِ گٔژھۍ أسۍ ہٮ۪کٕنۍ برونٛٹھ کامیاب گٔژھِتھ وۄنۍ چوٗنٛکہِ پرٛٮ۪تھ کُنہِ اِدارس چھُ آسان اُتار چڑاو اتھ چھُ آسان اپٕس اینڈ بِلکُل سُہ چھُ وقتس سۭتۍ سۭتۍ گژھان حظ أسۍ وٕچھو اگر أسۍ وٕچھو یہِ حظ یہِ پیس اگر بہٕ مینٹینٕے کرٕ ییٖژن مےٚ ایچیٖو کوٚرمُت چھُ سۄ تہِ چھِ ایچیٖومینٹ سۄ تہِ چھُ اکھ کامیٲبی مگر بۄن گوٚژھُس نہٕ بہٕ دیُن وسنہٕ کینٛہہ اگر بۄن ووٚتھ
कैंचा वजूहतों किन या मे सहलंगरी किन तो मे पज पन्नस पानस मुवाजना करन मे पज पन्नस पानस में सुधार अनु बह कित कनित मोन यतन रोजुन छा फायदेमंद कि मे पज अलग गछुन अगर न बह करित हेकान छुस बेकिस दिम बह मौक तेल करिन ब्याक सुई करिन मैंने खुद अगर बेहतर करे प्लेटफॉर्म स्ट्रांग कम हेको वारिया करित कि वह कित कन हेक बह छुसा तथ हदस तान कमिटेड बह छुसा हेका इंसाफ करित दैट इज फॉर मी टू एसेस तह फरमो अत दौरान कि कर कोशिश कि कोचिंग चलान चाहे सह KS या बाकी जन प्रोफेशनल कोचिंग तो यह कोचिंग वक्त जरूरत यह गोस ज्यादा खुद ज्यादा गसन तियाज वारियाह लुक वन तिम कम पाए हालांकि टैलेंट मौजूद टैलेंट मज कमी कह प्रॉपर डायरेक्शन रहबरी हज जरूरत तो तिम हेकान यह बर्दाश्त कर ये पे गो नबरमन मजन तत हेको कोचिंग हासिल कर ये गोस आसन तुथ इंतजाम कह सही तरीकस मज कर रहबरी एग्जाम्पल कर कोट बह कर कोट सोनावारी एरिया लिटरेसी वाइज 4% अत इलाकस मज कोर इंटरवेंशन अस कर अप टू 12th कोचिंग क्लासेस फ्रॉम 8th सोनावारी मज ओस रिजल्ट नेरान मैट्रिकस 20-22% विद दिस इंटरवेंशन युस न यह कोर विच हैज बीन डिसकंटिन्यूड अच्छा रिजल्ट वोत 85%, 57 डिस्टिंक्शन। अच्छा तिमन बचन यमन यह कॉन्सेप्ट कोचिंग क्या गई यमन मनो तथ इलाकस मज यन तुम RT पर्नावान स्कूलस मज यह बिचोर रा यह 10+2 अमिस पत पर्नावन कित कन कर अरेंज RT ओरिएंटेशन प्रोग्राम। अच्छा गो पे तिम पर्नावन क्या वह सिस्टमिक हिस्से तो यम हसा गई इंसाफ हेकन बचन सरित मैथमेटिक्स सन एक्सपर्ट तिम पर्न गो मैथ पत तिम स्कूलस मज मैथ पर्नावान यह तुंद खतर नेवज हायर सेकेंडरी स्कूल नवगाम बचो रोटमुत एनवायरमेंटल साइंस। अच्छा टीचर कहीं वी एंगेज्ड अ टीचर एट आवर कॉस्ट अस दिस तमिस तनख्वाह। अच्छा लोकल नफर रोट मास्टर्स इन एनवायरमेंटल साइंस सह पर्नो नवगाम स्कूलस मज पर्न तम बच्चे। अच्छा एनवायरमेंटल साइंस योतान यम इनोवेटिव यम चीज करो तोतन ताम हेको सह गैप वारिया बड़ गैप सह हेको तोतान पूर करित कह इस तुम फरमो कि कोचिंग हुंद गोस परमानेंट अरेंजमेंट बिल्कुल आसुन यह छन तूत मुश्किल कह कर मगर यू शुड हैव विल यह हेको तुम विल पावर आसे बे डेडिकेटेड कमिटेड टू द कॉज यह छन तुथ मुश्किल बट व्हाट मैटर्स कि मे पन्न रेस्पॉन्सिबिलिटी हुंद एहसास कर योतान न बह यह एहसास पन्न यमन रेस्पॉन्सिबिलिटी हुंद कर तोतन ताम हेक न बह सूदमंद तो फायदेमंद रूजित कह फायदेमंद रोज बह कर एग्जाम्पल कोट मासूम सुंद कोल इमाम रिजा अलैहिस्सलाम फरमावान वक्त करियो सह सरफ सोन वक्त करियो 4 हिस्से हिस्से करियो सह यह एग्जैक्टली परसेंटेज 50% ना जरूरी इट इज नॉट एज पर रिक्वायरमेंट हिस्से करियो सह सरफ यम अल्लाह ताला तुम खल्क करियो दुनिया मज तसंद शुक्रान खतर बिल्कुल तसंद हमद खतर तस ब्रोह कन सबमिशन खतर दोयम हिस्से करियो सह सरफ यथ समाजस मज तुम रोजान युस यह ओंद पोक अम कन खुशी तो अमकिस गमस मज रूजियो सह शरीक। त्रेयम हसा गई फैमिली पत हसा तुम कर फैमिली पन लुक आफ्टर। सूर्यम हसा हलाल लज्जत दुनिया मज यमन हुंद करियो सह मुशाहिद गो नेचुरल पिकनिक स्पॉट्स या बाकी चीज हिस्टोरिकल स्पॉट्स युद करियो मुशाहिद इट विल एड टू योर नॉलेज युस यह चूरिम अगर हसा तुम अगर कुन विज नेरो ना कुन पिकनिकस यह बासान कुन थोड़ा यो स्पॉट मासूम सुन कोल बिल्कुल ये हसा यह चूरिम तुम करियो यह हसा करो 3 चीज अचीव करनस तुम फैसिलिटेट तुम जहनी तौर अल्लाह ताला सजन मनो गो मुशाहिद करियो पत गो तम सुंद अजमत गो तुम एहसास अम पे गो जहन थोड़ा जहनी तौर गो तुम यल
येल तुम जहन फ्री रोजो फ्रॉम ऑल दिस तुम हसा हेकियो हम 3 चीज अचीव करित अतन छु मे अक पॉइंट गोडनुक अल्लाह ताला सुस इबादत दोयम गोस ना आसन फैमिली त्रेम गोस आसन समाज ना अत मज छु मासूम सुंद डायरेक्शन दोयम समाज पत फैमिली गो अगर मे समाज यीज रेस्पॉन्सिबिलिटी अगर बह अम्स मानन वोल अमिस इमाम रिजा अलैहिस्सलाम तो अस्सलाम बह क्या समाज खतर करान तो मे क्या पज कर त्रेमिस पे गोड़ वातान तो पे दोयमिस नजर त्रावान दोयम छुस बह फरामोशी करान बह छुस अकिमिस थोड़ा यह करान कम कर कोशिश दोयमिस पे ज्यादा नजर कह त्रेमिस सस बह दुनिया रोटमुत अखरत छुम त्रोमुत ूरमुक वुचो अगर कुन विज मूल सह वुचो योहे फार सह सैर सपाटा खतर न कि अल्लाह ताला सद अजमतुक मुशाहिद करने खतर ये एहसास हेत अगर बह यथ मज रोज कह चीज अकिस बेहतरीन इंसानस जिंदगी हुंद हिस्सा छु अख सह चीज युस मोहब्बत रहमदिली कर मोहब्बत रहमदिली कर क्या तम मामूली तो गुमनाम आमाल आसान यम इंसान करान छु या दुनिया मज तिमन रिकॉर्ड रोजान कह मगर आखरत खतर तिमन रिकॉर्ड रोजान तत तमिस तम बकार यवान अगर बह कंस हमसाय सिज कत कर अगर बह तमिस वन ऐ कह मुश्किलात छी करस न सॉल्व कहीं यह बह इन्वेस्टमेंट करान पनुन आखरत संभालने खतर अमिस मेल अगर सो चंदस नई तो छुना समाजी माहौलस मज रोजन खतर पनुन पान वकफ करुन समाज ची बेहतरी खतर कत हदस तान हेको करित अचीवमेंट तत बुत माहौल तो तुत मेल मगर कोशिश ऑलवेज थावन वनो समाज न तैयार गछान कहीं इमाम खुमैनी अलैहि रहमान कोरुक अर्ज दोपक तुम फ्रांसस मज दपान ईरानस मज इनकलाब सह कुस हेत अनिव तमो फरमो मोन हसा मोन मुजाहिद मोन वर्कर सह माज कच दोद चवान तिहिंद लेक्चर गछान ईरान चन सारे होल ईरानस मस्जिदन मज तिमन दोन ऑडियो यम गछान यह जनरेशन अख पैदा गछान यमो शाह हिू यथ स्टोर हाउस ऑफ आर्म्स एम्यूनिशन कंट्री वनान तुथ हिू कोर तिमो डिसलॉज यकीनी महकम सत अल्लाह ताला सद अगर यम आइडियल यम आइडियल तो क्या यम फॉलो करान गो नैबस पे बह कर वन गुजारिश कर बह अलजल या इमाम वलिव मगर बहुत तम खतर तैयार मे क्या तिहद खतर जमीन मे हमवार कर्म मे कूत बनो जनरल रुकान अकिस जाय दपान कि इमामस 353 यह 353 यम माविनीन बना आसन तिमन मज कह 353 तिम यम इमीडिएटली इमामस माविनत करान यम वर्ल्ड के मुख्तलिफ कूनो पे यमन मज 50 जनान एज पर रवायत यम यमन तो इमामस डायरेक्ट रबित मगर यम 353 करान इमाम सज हुकूमत नाफिज करनस मज वर्ल्ड वाइड रोल पनुन निभावन मगर यम कमन करान हुकूमत बन गोस ना आसुन दीनदार डॉक्टर बन गोस ना आसुन दीनदार इंजीनियर बन गोस ना आसुन दीनदार एडमिनिस्ट्रेटर बहुत सह क्रिएट करनस मज बह पनुन रोल निभावान कि मे पन्निस बच्चस पे कंसंट्रेट कोर्मुत यह बन डॉक्टर हमसाय सुंद बच्चे गन परेशान रोजन शामस वान पेंच पे बिहित समाजी जिंदगी मज कह तिथ चीज वो बासान वेट इन द सेंस कि बह अगर कस हमसाय सस बच्चस दप हे क्या करान क्या यन वान पेंच पे बिहित यह रिएक्ट कर परवरिश मज तिथ माहौल परवरिश मज तिथ खमी रोजम ये रिएक्ट कर मगर मे पनुन रोल निभावन ये हजरत इब्राहिम अला नबी अलैहिस्सलाम नारस मज त्रविक तो सह अबाबिल लकट कतिज यह अनान तोत मज आब यह त्रावान अमिस कोरुक सवाल दोपस अमि सत क्या दोपनक मे पता अमि सत गछ कहीं मगर मे बिसात यी पगह गछ पेश परवरदिगार बह दपस चैनिस खलीलस ये नारस मज त्रोवुक मे कर कोशिश यह नार छेवरान पन्ने बिसात मुताबिक सारे पज अमि नश सबक हासिल कर
أسۍ وَنو أکیاہ مےٚ کوٚر تۄہہِ گُزٲرِش وٕنۍ تعلیٖمی طور حظ چھِ أسۍ پسمانٛد أسۍ ٲسۍ اوترٕ اکھ بہٕ چھُس وٕنکیٚنس وابستہٕ آسرا فاوُنڈیشن اچھا یہ NGO حظ یہِ چھُ ناٹ NGO سوشل آرگنایزیشن اچھا سوشل آرگنایزیشن اَسہِ کٔر اوترٕ اکھ سٔروے أسۍ وٕچھو ٹیٖچر کۭتۍ چھِ پرٛٮ۪تھ گامس منٛز چھِ 4 4 5 5 ٹیٖچر مگر لِٹریسی ریٹ چھِ گامس منٛز واریاہ ڈِسکریجِنگ یہِ بہٕ ییٚتہِ پٮ۪ٹھ گژھٕ سرینگرٕ پٮ۪ٹھ یا باقٕے بیٚیہِ والنٹیر یِن تھرٛوٗ آوُٹ ویلی تِم یِن تُہنٛدِس گامس منٛز تِم کرن تۄہہِ اَتہِ تُہۍ کٔرِو حظ پٔرِو حظ تعلیٖم اَتے ٹیٖچر 4 چھِ یِم 4 کیازِ یِن نہٕ برونٛہہ کُن رِسورسِز چھِنہٕ وَسہٕ مانو اقتصٲدی طور چھِ أسۍ پتھ یِم نفر 4 کیازِ یِمن چھُنہ علم اوسمُت حظ مےٚ چھُ رۄپیہِ اگر مےٚ آسہِ مےٚ چھُ کھومُس کڑُن زکات کڑٕنۍ ٹیکٕس دیُن علمس چھُ زکات یوٗت بہٕ یہِ زیادٕ پروپگیٹ کر یہِ اگر گامس منٛز غریٖب بچہِ چھُ اگر ونٛدس أکیاہ وٕنکیٚنس گٔے فِلحال وٲتۍ مےٚ 2 ؤری اَسہِ یہِ حظ یہِ وکیشنٕے اگر وٕنکیٚنس چھُ ونو أسۍ وٕچھو کوٚمنِٹی پلیس اگر سرکار طرفہٕ چھُ بٔنٛدۍ چھِنہٕ سا یِم ہسا کٔرِو کراوڈِنگ مہ سا دِیِو گژھنہٕ وی ہاو سوشل سینٹٲرٕز اِمام بازار اِن دَ وِلیج تتھ منٛز أنۍ کلاس روٗٹ أمِس ٹیٖچرس اگر نہٕ یہِ اَتٮ۪ن یہِ کرِ یہِ کِتھ کٔنۍ کرِ ایکسپیکٹ مےٚ یی نیبرِم بیٚیہِ چھُ باخبر کالِفایڈ نفر چھُ ٹرینڈ نفر چھُ أمۍ سُنٛد رول اگر بہٕ بچس سۭتۍ کتھ کرٕ تٔمِس روزِ نہٕ تمیُک تیوٗت امپیکٹ کینٛہہ کیازِ بہٕ ہٮ۪کہٕ نہٕ تٔمۍ سٕنٛدِ سایکالجی حساب کتھ کٔرِتھ کینٛہہ ٹیٖچرس چھِ بچہِ سٕنٛز سایکالجی چھُ اکھ رِشتہٕ اکھ مٲلِس ماجہِ پتہٕ اگر کانٛہہ بچس کٲنٛسہِ ہُنٛد انفلنس چھُ آسان ٹیٖچر سُنٛد یہِ ہیٚکہِ ییٚتہِ ونہٕ بہٕ یتھ علاقس منٛز زٔڈبلس بہٕ روزان چھُس اَسہِ اوس ییٚتہِ محمد ابراہیم خان اتھ سینٹرل سکوٗلس ہیڈ ماسٹر یُتھُے ونٹر ویکیشن گژھان ٲس مےٚ اوس گرِ کھولان ٹیوٗشن سینٹر یہِ اوس اینشور کران ییٚمہِ علاقٕکۍ سٲری بچہِ یِن یِم پرن مےٚ نِش یِم تہِ زٔڈبلس منٛز ڈاکٹر انجیٖنیر ؤکیٖل ایڈمنسٹریٹر یِم چھِ تٔمۍ سٕنٛدۍ پروڈکٹ امہِ سینٹرٕکۍ سکوٗلہٕ پتہٕ امہِ سینٹرٕکۍ سماجس منٛز روٗزِتھ چھُ اسہِ سماج خٲطرٕ کارآمد بنُن تمہِ خٲطرٕ چھِ محنت کرٕنۍ